रायपुर तिल्दा ब्लॉक के प्रमुख धार्मिक पर्यटन स्थल मां बंजारी धाम खपरी मढ़ी म धरसीवां विधायक अनिता योगेंद्र शर्मा के सपरिवार द्वारा 9 दिवसीय संगीतमय श्रीमद् देवी भागवत महापुराण सप्ताह ज्ञान यज्ञ के आयोजन करे जात हे। कथा के चौथा दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल बतौर अतिथि के रूप म कार्यक्रम म शामिल होइन। सबले पहिली मुख्यमंत्री ह तिल्दा नेवरा ले लगे बोइरझिटी गांव म श्रद्धांजलि कार्यक्रम म शामिल होइस। ओकर बाद भागवत कथा स्थल बंजारी धाम पहुंचिस। ये दौरान सीएम ह मां बंजारी अउ भागवत भगवान के पूजा अर्चना कर प्रदेश के सुख समृद्धि बर कामना करिस। मुख्यमंत्री ह कथावाचक पंडित चंदन प्रसाद शर्मा ले आशीर्वाद ग्रहण कर कथा श्रवण घलो करिस। कार्यक्रम म उपस्थित लोगन ल संबोधित करत मुख्यमंत्री बघेल कार्यक्रम म आमंत्रण दिए बर धन्यवाद ज्ञापित करिस। कार्यक्रम म आसपास गांव के जनप्रतिनिधि, क्षेत्र के कांग्रेसी कार्यकर्ता अउ भारी संख्या म कथा के रसपान करइया रसिक श्रोतागण उपस्थित रहिन। बहुत बहुत बधाई देत हूँ, शुभकामना देत हूँ। आवाज बिल्कुल बैठ गए, बोले के रिकॉर्ड आवाज का मतलब नहीं है। भैया ऊपर आ जाते तो और अच्छा था, सब देख लेते थे। जी, जी। तो तबीयत खराब होने के कारण मैं ज्यादा बोल नहीं पा रहा हूँ और इसलिए मैं सबसे क्षमा चाहता हूँ। भगवान कृष्ण आप सबकी मनोकामना पूरी करे, माँ बंजारी आपकी मनोकामना पूरी करे। बहुत बढ़िया आप सब भागवत श्रवण कर रहे हैं। मैं आप सबसे ये बंजारी माता से भी और भगवान कृष्ण से भी मैं प्रार्थना करता हूँ। ज्यादा बोलने की स्थिति नहीं है, इसलिए आप सबसे क्षमा चाहता हूँ। और